हाय फ्रेंड्स, गुड आफ्टरनून। आज ब्लॉग को आपण मानक मु स्वागत करुच्ची। चलतु आज मु कौन करुच्ची आपण मान सहित शेयर करी। आज एक्चुअली दियर चिकेन बिरयानी आउ पाम्पलेट भजा करेंगे, तेणु चलतु मुझे आपण मान सहित शेयर करुच्ची। ये पाम्पलेट माछ आनी तो मुझे धोईकी रखी। ये रसुण पेस्ट आ अदा पेस्ट आ किसी कंचा लंका को ग्राइंडिंग करके रखी नहीं। ये चाउल को भिजेकी रखिंट। तापरे ये चिकेन को मैरिनेट करेंगे। ये देखो दियर ये मैरिनेट कर कंचा लंका और अदा रसुण पेस्ट पकई नहीं। ये गोटे केजी चिकेन अच्छी से गरम मसला पकई ने गोटे चम्मच। तापरे से चिकेन मसला पकई ने गोटे चम्मच। तापरे से धनिया पाउडर गोटे चम्मच, जीरा पाउडर गोटे चम्मच, आ बिरयानी मसला 2 चम्मच। तापरे स्वाद अनुसार लुण। तापरे से गोटे चम्मच हल्दी गुंड ताको पकईकी एबे भल भाव टे फेंटी ने। से सोरिष तेल 3 चम्मच पकई नहीं। बहुत इजी प्रोसेस रे से बनाऊँ। आज चिकेन बिरयानी सतरे बहुत बहुत बढ़िया टेस्ट रही। एबे देखो से दही पकई ने। तापरे से किसी धनिया पत्र और पुदीना पत्र काटिक रखले ताको पकई ने। तापरे से गोटे लेंबू पूरा चिपुड़ी ने। तापरे ताको आउ थरे भल भाव फेंटी ने। ताको 10 मिनिट ही भल भाव एमती फेंटी ने। ताको जिते भल भाव फेंटे से भलसे सेटा मैरिनेट हम। तापरे से अल्प टिके हाफ चम्मच लंका गुंड पकई ने। जेहेतु कंचा लंका पड़ी थी गरम मसला भी पकई ने। पकईकी 2 घंटा मैरिनेट होगापाई छाड़ीदेवे। तापरे ये देखु मु पाम्पलेट माछ भाजवाई से पुदीना पत्र, धनिया पत्र आउ रसुण, सुखिला लंका, अदा अल्प आउ से हाफ चम्मच लंका गुंड और अल्प टिके हल्दी गुंड ताको मुझे पेस्ट बनी नहीं। आपड़ ये टाइप रे निश्चय बनातु। देखिए तार बहुत बढ़िया टेस्ट अच्छे। देखो मुझे पाम्पलेट से मैरिनेट करनी आगुरी 10-15 मिनट मैरिनेट कलापर छाड़ी देती। तापर आप जो पाम्पलेट माछ को पकईबे से भूसंग पत्र टे पकई ने। तार जो बास्नाटा ता भीतर आसी जाए बहुत भल लगे। तापर मुझे टे पाम्पलेट माछ हो गला तेणु से मुझे टे लेंबूटा ऊपर चिपुड़ी नेबी। तार टेस्ट आहरी बहुत भल आसे। आपण मैंने तो पाम्पलेट माछ भाजी थे कि एमती भूसंग पत्र पकईकी ट्राए करूँ। देखिए बहुत तार बहुत बढ़िया भल लगे। देखो पाम्पलेट माछ भजा तो हो गला। पाम्पलेट माछ रेडी हो। मो प्लेट को काढ़ी नेबी। देखो केते सुंदर देखा माछ भजा। आपण मैंने थरे एमती निश्चय ट्राए करूँ। तापरे पाम्पलेट माछ भजा तो हो गला। देखो प्लेट रे मुझे सजाड़ी नहीं केते सुंदर देखा जाउची। तापरे ये चिकेन बिरयानी पियाज छणा हम जेहेतु से पियाज काटिक रखते। ये दियर तेल गरम कर से पियाज को छाणी ने। सेपट डिश रे भात पानी बसई।
ଏବେ ଦେଖନ୍ତୁ ପିଆଜର କଲର୍ କେତେ ବଢ଼ିଆ ଆସିଯାଇଛି, ଗୋଲ୍ଡେନ୍ ବ୍ରାଉନ୍ ଆସିଯାଇଛି। ତାପରେ ସେଥିରେ ଯେଉଁ ଭାତ ପାଣି ବସେଇଥିଲେ ସେଥିରେ ତେଜପତ୍ର ଆଉ ଲେମ୍ବୁ, କଟା ଲେମ୍ବୁ 2ଟା ପକାଇ ନେଲେ। ଆପଣମାନେ ଚାହିଁଲେ ଲେମ୍ବୁ ରସ ବି ପକାଇ ପାରିବେ। ତାପରେ ଏଠି ଗୋଟା ମସଲା ସବୁ ପକାଇ ନେଲେ। ତେଜପତ୍ର ବି ସେଥିରେ ପକାଇ ନେଇଛନ୍ତି, ଆଉ ଧନିଆ ପତ୍ର, ପୁଦିନା ପତ୍ର ବି ଟିକେ ପକାଇ ନେଇଥିଲେ। ତାପରେ ତାକୁ ସବୁ କାଢ଼ି ଦେଇଛନ୍ତି। ତାପରେ ସେଥିରେ ଏବେ ସେ ଚାଉଳ ପକାଇ ନେଲେ। ଏବେ ଦେଖନ୍ତୁ ଚାଉଳ 60% ହେଲା ପରେ ତାପରେ ତାକୁ ଆପଣ କାଢ଼ି ନେବେ, ଗୋଟେ ଜାଗାକୁ ଛାଣି ନେବେ। ଆଉ ଯେଉଁ ଦେଖନ୍ତୁ ଏଇ ଟାଇପ୍ର ଖାଲି ଟିକେ ଭାଙ୍ଗୁଥିବା ଦରକାର। ଆଉ ଯାହା ସେ ଦମ୍ ଦେଇକି ତାକୁ ହେବ। ଏବେ ଦେଖନ୍ତୁ ଏଠି ଯେଉଁ ମ୍ୟାରିନେଟ୍ କରିଥିଲେ ପ୍ରେସର କୁକରରେ ଏବେ ତେଲ ଗରମ କରି ନେଇଛନ୍ତି। ସେଠି ଚିକେନକୁ ବି କାଢ଼ି ଦେଇଛନ୍ତି ଫ୍ରିଜ୍ରୁ। ଏଠି ତେଜପତ୍ର ପକାଇ ନେଲେ। ତାପରେ ସେଥିରେ କାଟିକି ରଖିଥିବା ଟମାଟୋ, ଗୋଟେ ଟମାଟୋ କାଟିକି ରଖିଥିଲେ ତାକୁ ପକାଇ ନେଲେ। ତାଙ୍କ ପ୍ରୋସେସ୍ ବହୁତ ଭଲ ଥିଲା, ବହୁତ ବଢ଼ିଆ ହିଁ ଟେଷ୍ଟ ହେଇଥିଲା ତାଙ୍କ ଚିକେନ୍ ବିରିୟାନୀ। ଯାହା ଦିଅର 2 ଜଣ ମିଶିକି କରିଥିଲେ, ଯାହା ରୁବି ତାଙ୍କୁ ହେଲ୍ପ ବି କରିଥିଲା ଟିଲୁଙ୍କୁ। ତାପରେ ଏବେ ସେ ସେଥିରେ ଚିକେନକୁ ପକାଇ ନେବେ। ଦେଖନ୍ତୁ ଏବେ ତାକୁ ସବୁ ପ୍ରେସର କୁକରରେ ଢାଳି ଦେଇଛନ୍ତି। ତାପରେ ତାକୁ ସିଟି ମାରିବା ପାଇଁ 2ଟା ସିଟି ମାରିବା ପାଇଁ ଛାଡ଼ିଦେଲେ। ତାପରେ ଏଠି କଚୁମ୍ବର ବନେଇବା। ଏଠି ମୁଁ ଦହି ନେଇଯାଇଛି। ତାପରେ ସେଥିରେ ଅଳ୍ପ ଟିକେ ପାଣି ପକାଇକି ତାକୁ ଭଲ ଭାବରେ ଫେଣ୍ଟି ନେଲି। ତାପରେ ସେଥିରେ କାଟିକି ରଖିଥିବା କାକୁଡ଼ି ଆଉ ପିଆଜକୁ ପକାଇ ନେଲି। ଇଜି ପ୍ରୋସେସ୍ରେ ବନେଇ ପାରିବେ, ଏମିତି ବନେଇଲେ ବି କଚୁମ୍ବର ବହୁତ ବଢ଼ିଆ ଟେଷ୍ଟ ଆସିଥିଲା। ତାପରେ ସେଥିରେ ଧନିଆ ପତ୍ର ଆଉ ପୁଦିନା ପତ୍ର ଟିକେ ପକାଇ ନେଲି। କାରଣ କଚୁମ୍ବର ବନେଇବାର ଡ୍ୟୁଟି ମୋର ଥିଲା। ତାପରେ ସେଥିରେ ଜିରା ଲଙ୍କା ଗୁଣ୍ଡ ଟିକେ ପକାଇ ନେଲି, ଆଉ ବ୍ଲାକ୍ ସଲ୍ଟ ବି ଟିକେ ପକାଇ ନେଲି। ତାପରେ ସେଥିରେ ଗୋଲମରିଚ ଗୁଣ୍ଡ, ତାପରେ କଞ୍ଚା ଲଙ୍କା କିଛି କାଟିକି ରଖିଥିଲି ସେଥିରେ ପକାଇ ନେଲି। ତାପରେ ସ୍ୱାଦ ଅନୁଯାୟୀ ଲୁଣ। ତାପରେ ତାକୁ ଏବେ ଭଲ ଭାବରେ ଫେଣ୍ଟି ନେବି। ବହୁତ ଅଳ୍ପ ଟାଇମ୍ରେ କଚୁମ୍ବର ରେଡ଼ି ହେଇଗଲା। ଆପଣମାନେ ନିଶ୍ଚୟ ଥରେ ଏମିତି ଟ୍ରାଏ କରିବେ। ତାପରେ ଏଇଠି ଦେଖନ୍ତୁ ସେ ଡିସ୍ ବସେଇ ନେଇଛନ୍ତି। ତାପରେ ତଳେ ଅଳ୍ପ ଟିକେ ତେଲ ଦେଇଛନ୍ତି, ନହେଲେ ଲାଗିଯିବ। ଆପଣମାନେ ଚାହିଁଲେ ଆଳୁ କାଟିକି ବି ଦେଇପାରିବେ। ତାପରେ ଏଠି ତଳେ ଫାଷ୍ଟ ରାଇସ୍ ଲେୟାର ଦେଲେ। ତାପରେ ଚିକେନ୍ ଦେଇ ଦେଇଛନ୍ତି। ତାପରେ ପିଆଜ, ଧନିଆ ପତ୍ର ଆଉ କିଛି ପୁଦିନା ପତ୍ର ଦେଇ ଦେଇଥିଲେ। ତା ଉପରେ ପୁଣି ଆଉ ଗୋଟେ ରାଇସ୍ର ଲେୟାର ଦେଲେ। ଏମିତି 4ଟା ଲେୟାର ଦେବେ। ଫାଷ୍ଟ ରାଇସ୍, ତା ଉପରେ ଚିକେନ୍। ଏବେ ଦେଖନ୍ତୁ 4ଟା ଲେୟାର ଦିଆସରିଛି। ଫାଇନାଲ ଲେୟାର ଦିଆହେଉଛି। ସେଥିରେ ଯେଉଁ ପିଆଜକୁ ଭାଜିକି ରଖିଥିଲେ ତାକୁ ପକାଇ ନେଲେ। ସେଥିରେ ପୁଦିନା ପତ୍ର ଆଉ ଧନିଆ ପତ୍ର, ତା ଉପରେ ଆଉ ଟିକେ ଚିକେନ୍ ଦେଇଦେବେ। ଆଜ୍ଞା କାମର ଅଛି ଫାଙ୍କା ଫୋନ୍ କରିବି।
ଆପଣ ଚାହିଁଲେ ତାକୁ କଡ଼େଇରେ ବି କଷିକି କରିପାରିବେ। ये जल्दी पाई तो आम प्रेसर कुकर रे कर देइथिले से देखो अंडा भी सिझेक रखिले तापर पकई नहीं फूड कलर भी पकई नहीं घी भी टिके पकई ने पूरा रेडी होता साइड रे अटा को चकटिक रखिले दे लेयर जमती कि बांफटा पदा को न आसो ताको स्टीम देबे देखो मीडियम फ्लेम रे 30 मिनिट छाड़ देइथिले एबे चिकन बिरयानी रेडी हेइची 30 मिनिट हेइची मो एता साइड रो अट्टा खोलिकी ताको एबे देखिबी केन देखा होची देखंतु केते बढ़िया देखा होची आ बहुत ही ज्यादा टेस्ट रेथला। थैंक यू टिल्लू एंड रूबी हमको चिकन बिरयानी खुए थिबारु। जदि आपण माने मो चैनल रे नुआ अछंती ताले प्लीज मो चैनल को सब्सक्राइब लाइक शेयर करबा को जमा भी भूलिबेनी। बाय।